श्रीगणेशाय नमः। नारद उवाच ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तं अजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरण्यं वरदं विष्णुं मानदं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। भुजङ्गस्थलाग्रस्त हेमालयान्त स्थलं नीलरत्नत्रिशाद्विग्रहेण मुहुर्भासयन्तं सुखान्तं महन्तं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासं स्फुरद्रत्नभास्वत्किरीटाभिरामं ललाटस्थकर्पूरचूर्णोर्ध्वपुण्ड्रं मनान्मन्दहासाधरोष्ठास्य पद्मं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासं कृपापूर्णसौमेक्षणाब्जावलोक्य नतानेकभूते हरक्षैकदीक्षं मणिस्थोमकान्तिच्छटाकर्णपूरं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासं कराग्रोल्लसशङ्खचक्रायुधाढ्यं रमावासरम्यायतुरः प्रदेशं लस्फीतवासः प्रभारञ्जिताङ्गं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासम् अनर्घस्फुरदन्त्रभूषाविशेषः अनेकसदालङ्कृतमङ्गलाङ्गं सुगन्धिप्रसूनावलिः स्रक्सुरम्यं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासं पदाब्जं श्रयध्वं ममेत्यादरेण ब्रुवाणं स्वभक्तान् करुणासभङ्ग्या जगज्जन्मरक्षा क्षयादिस्वलीलं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासं भवाब्धिर्भवेद्यानुद्यं श्रितानां नीतिव्याहरन्तं करेणापरेण धृतार्चावतारं परब्रह्म नित्यं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासं पदाब्जश्रितानेकदेवाधिपानां किरीटस्थरत्नप्रभाभासिताङ्घ्रिं त्रैलोक्यनाथं त्रयीमौलिवेद्यं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासं धनं भक्तलोकैरनैकैर्गृहीत्वा तदीयं समस्तां विपत्तिं निवार्य अभीष्टानि दत्त्वा सर्वाणवन्तं भजे वेङ्कटेशं श्रये श्रीनिवासं नमः श्रीनिवासाय सर्वान्तरात्मं नमस्तेस्तु पद्मावती वल्लभाय नमो वेङ्कटाद्रिस्फुरत्कालमेघ प्रपन्नार्तबन्धो नमस्तेस्तु नित्यम् इति श्रीलक्ष्मीवेङ्कटेश्वर भुजङ्गस्तोत्रम्।
श्रीगणेशाय नमः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोऽधीषणो दीर्घश्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्चः कुमङ्गलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापति चाङ्गिरसो वेदवैद्यपितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठे आरोग्य बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद्वर्षशतं मर्त्यो पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरः पुष्पदीपोपहारै च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरुः इति बृहस्पतिस्तोत्रम्। नमस्तेस्तु जगन्नाथ देवदेव नमोऽस्तु ते वासुदेव नमस्तेस्तु बहुरूप नमोऽस्तु ते एकशृङ्ग नमस्तुभ्यं वृषाकपे श्रीनिवास नमस्तेस्तु नमस्ते भूतभावन विश्वक्सेन नमस्तुभ्यं नारायण नमोऽस्तु ते ध्रुवध्वज नमस्तेस्तु सत्यध्वज नमोऽस्तु ते यज्ञध्वज नमस्तुभ्यं धर्मध्वज नमोऽस्तु ते तालध्वज नमस्तेस्तु नमस्ते गरुडध्वज वरण्ये विष्णु वैकुण्ठ नमस्ते पुरुषोत्तम नमो जयन्त विजय जयानन्ता पराजित कृतावर्त महावर्त महादेव नमोऽस्तु ते अनाद्याद्यन्त मध्यान्त नमस्ते पद्मजा प्रिय पुरञ्जय नमस्तुभ्यं शत्रुञ्जय नमोऽस्तु ते शुभञ्जय नमस्तेस्तु धनञ्जय सृष्टिगर्भ नमस्तुभ्यं शुचिश्रवः ऋतुश्रवः नमो हिरण्यगर्भाय पद्मगर्भाय ते नमः नमः कमलनेत्राय कालनेत्राय ते नमः कालनाभ नमस्तुभ्यं महानाभ नमो नमः वृष्टिमूल महामूल मूलावास नमोऽस्तु ते धर्मावास जलावास श्रीनिवास नमोऽस्तु ते धर्माध्यक्ष प्रजाध्यक्ष लोकाध्यक्ष नमो नमः सेनाध्यक्ष नमस्तुभ्यं कालाध्यक्ष नमोऽस्तु ते गदाधर श्रुतिधर चक्रधारेण श्रियोधर वनमालाधर हरे नमस्ते धरणीधर अर्चिषेण महासेन नमस्तेस्तु पुरुष्टुत बहुकल्प महाकल्प नमस्ते कल्पनामुख सर्वात्मन् सर्वग विभो विरिञ्च श्वेत केशव नीलरक्त महानील अनिरुद्ध नमोऽस्तु ते द्वादशात्मक कालात्मन् सामात्मन् परमात्मक व्योमकात्मक सुब्रह्मन् भूतात्मक नमोऽस्तु ते हरिकेश महाकेश गुडाकेश नमोऽस्तु ते मुञ्जकेश ऋषिकेश सर्वनाथ नमोऽस्तु ते सूक्ष्म स्थूल महासूक्ष्म शुभङ्कर श्वेतपीताम्बरधर नीलवास नमोऽस्तु ते कुशेशय नमस्तेस्तु पद्मेशय जलेशय गोविन्द प्रीतिकर्ता हंस पीताम्बर प्रिय अधोक्षज नमस्तुभ्यं शिरध्वज जनार्दन वामनाय नमस्तेस्तु नमस्ते मधुसूदन सहस्रशीर्षाय नमो ब्रह्मशीर्षाय ते नमः नमः सहस्रनेत्राय सोमसूर्यानलेक्षण नमाच्छाथर्वशिरसे महाशीर्षाय ते नमः नमस्ते धर्मनेत्राय महानेत्राय ते नमः नमः सहस्रपादाय सहस्रभुजमण्यवे नमो यज्ञवराहाय महारूपाय ते नमः नमस्ते विश्वदेवाय विश्वात्मन विश्वसम्भव विश्वरूप नमस्तेस्तु त्वत्तो विश्वमभूदिदम्। अथ श्रीपाण्डुरङ्गाष्टकम् महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दान्तो मुनीन्द्रः समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं तटीद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं त्विष्टकायां समण्यस्तपादं परब्रह्मलिङ्गं
ब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानां नितम्बः कराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ये धृतो नाभिकोशः परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम् स्फुरकौस्तुभालं कृतं कण्ठदेशे श्रियाजुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्तमीड्यं वरं लोकपालं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं शरच्चन्द्रबिम्बाननं चारुहासं लसत्कुण्डलाक्रान्तगण्डस्थलान्तं जपारागबिम्बाधरं कञ्जनेत्रं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं किरीटोज्ज्वल सर्वदिक्प्रान्तभागं सुरैरर्चितं दिव्यरत्नैर्नर्घे त्रिभङ्गाकृतिं बर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृन्दकानन्ददं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम् अजं रुक्मिणी प्राणसञ्जीवनं तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं स्तवं पाण्डुरङ्गस्य वैपुण्यदं ये पठन्ते कचित्तेन भक्त्या च नित्यं भवाम्भोनिधिं तेऽपि तीर्त्वान्तकाले हरेरालयं शाश्वतं प्राप्नुवन्ति इति श्रीपाण्डुरङ्गाष्टकम्। अर्चितानाममूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषाम् इन्द्रादीनां च नेतारो दक्षमारीचयोस्तथा सप्तर्षीणां तथान्येषां तान्नमस्यामि कामदां मन्वादीनां मुनीन्द्राणां सूर्यचन्द्रमसोस्तथा तान्नमस्याम्यहं सर्वान् पितॄनप्सु दधावपि नक्षत्राणां ग्रहाणां च वायव्यग्नोर्नभसस्तथा द्यावा पृथिव्योवोच्च तथा नमस्यामि कृताञ्जलि देवर्षीणां जनितुञ्च सर्वलोकनमस्कृताम् अक्षयस्य सदा दातॄन् नमस्येऽहं कृताञ्जलि प्रजापतिः कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरोभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलि नमो गणेभ्यः सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे सोमाधारण पितृगणान् योगमूर्तिधरांस्तथा नमस्यामि तथा सोमं पितरं जगतामहम् अग्निरूपांस्तथैवान्यान् नमस्यामि पितॄनहम् अग्निशोममयं विश्वं यत एतदशेषतः एतु तेजसि ये चैते सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिणिश्चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यतमानसः नमो नमो नमस्ते मे प्रसीदन्तु स्वधा भुजः इति पितृस्तोत्रम्।